सरकार के इतना मालूम होना चाहिए कि आज बगान में जे बैठी से मन के हमी मन के जमीन जमीन कर जे हक दाबी नहीं किए देवल और ऊ तो पूंजीपति मन के हमी मन के बगान से बगान हमनी करके घटाई के हमी मन कर बगान के उजड़ाई के हमन के बेघर कर के हमी मन कर बगान में जे ऊ टी टूरिज्म कर जे प्लानिंग कई है, उकर विरोध हमी मन करीला कि हमी मन के पहले हमी मन कर जमीन कर हकदार दो, मालिकाना अधिकार दो, तब हमी मने सरकार के कहब कि चल तोर का करना है से करे सकिसला। लेकिन पहले हमी मन के मिनिमम वेज देना चाहिए, जेकर से कि हमी मन कर परिवार कर रोजी रोटी ढंग से चली। साथ ही साथ हमी मन के बगान में जे बैठी लंबी समय से हमी मन का तीसरा चौथा पीढ़ी हमी मन कर बगान में गुजर गेलक। हमी मने जहाँ जन्म हुई, जहाँ हमार नाभि तोपल जाई है, वो जगह कर हमी मन के मालिकाना अधिकार मिलना चाहिए। हमी मने इकर लेके हमी मन सरकार के जनक चाहिला। और सरकार तो कहत है कि टी टूरिज्म होवी है, तोहरे मन के ही तो नौकरी मिले। हमी मन के सरकार हमी मन के अंधा बनाते, हमी मन के हमार आँख में धूल झोंक के हमी मन कर बगान के छीन लाइन के। आज हमी मन कर बगान कर हर आदमी के पता है कि हर बगान कर हमार आदिवासी समाज के पता है कि हमार बगान में, और सरकार के इतना भी पता है कि हमार आदिवासी मने ज्यादा पढ़ा लिखा नहीं है, कम वेतन में हमी मने अच्छा खासा हमार परिवार का बेटा बेटी के पढ़े लायक नहीं बनाईला। से कि हमी मने टी टूरिज्म बनी तो हुआ हमार बेटा बेटी के हमें सुख सुविधा देवे सकत। आज हमार बगान कर परिस्थिति इतना खराब है कि हमार बगान कर परिवार कर बेटा बेटी मने बाहर कमाए जात हैं, बाहर जाई के उमन कर मृत्यु हो जाते, उमन के हमें मने डेड बॉडी तक लाने नहीं सको थी। और उमन के जे बाहर चल जाते हैं, उमन के हमें मने कोनो किस्म कर हमें मने ध्यान नहीं रख सको थी कि हुआ मन उमन किस तरह से आहान। हमार बेटा बेटी मन, हमार पति मने बाहर चल जाते हैं काम कर अभाव से। बगान जब बंद हो जाते तो हमार पति मने, हमार बेटा मने, हमार बेटी मने बाहर चल जाते हैं, जेकर से कि हमार बेटी मन का साथ भी अत्याचार होते। साथ ही साथ हमार बेटा मन भी काम करके कभी वापस आवत हैं तो कभी उमन कर मरल खबर आवत है या तो कभी उमन कर पता ही नहीं चलो थे। तो हमीन चाहिला कि हमार बगान शांतिपूर्वक रहो, जैसन पहले चलला, हमीन आने वाला दिन भी हमार बगान के सुचारू रूप से चलते हुए देखे चाहिला। से ने हमी मने आज यहाँ आई ही हमार अपना जे तकलीफ आहे, हमार बगनियार कर जे तकलीफ आहे, हमार आदिवासी समाज कर जे तकलीफ आहे, से के हमी मन जनाए के लिए यहाँ उपस्थित आही। बंद करो, बंद करो, बंद करो। पूंजीपति को देना नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। जमीन पूंजीपति को देना नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। वर्कर्स यूनियन जिंदाबाद। मैं एक रंगामाटी, मोर नाम है। मैं एक्चुअली मैं आदिवासी कर मैं भी नहीं लागो, मैं सेनगुप्ता है, फिर भी मैं काले आओ आज बागान में। आज हमीन आई बागान में जब आनल गेलक आदिवासी मन के रांची से आनल गेलक, जब ई मन कोनो कुछ भी नहीं रहे। मैं हिंदी में कह चाहूँ काल की जहाँ तक देख तो समझ बात। जब ये सब कुछ भी नहीं था, उस टाइम में आदिवासी को लाया गया यहाँ पे और आदिवासी को काम करा के पूरा जंगल उंगल साफ किया। साफ करने के बाद बागान लगाया। जब उस टाइम में जो फॉरेन लोग था। कौन लाया आप लोगों को? कौन लाया यहाँ पे? जब जब इस टाइम में जब नया ब्रिटिश लोग। ब्रिटिश लोग लेके आया। उस टाइम में जब बागान का नया सृजन हुआ, उस टाइम में ब्रिटिश लोग लेके आया। ये डीएम ऑफिस भी नहीं था, उस टाइम का बात है। अभी उस टाइम में लेके आया और अभी तक ये लोग को अपना जमीन का अधिकार नहीं मिला है। अभी तक कुछ भी ये लोग का अभी इनके इनके जो जहाँ पे खड़ा है, वो जमीन भी छीन ले ले जाएगा तो वो इंसान क्या बनेगा? कल को आतंकबाजी बन सकता है। उसका पास रहने के लिए कुछ भी नहीं रहेगा तो क्या बनेगा? आतंकबाजी बनेगा। जब आतंकबाजी बन जाएगा, उस टाइम में क्या सरकार को क्या उसको गोली मारना चाहिए? एक आतंकबाजी को गोली मारना चाहिए? वो मजबूर कर रहा है इंसान को आतंकबाजी बनाने के लिए। पूंजीपति को देना नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। चाय बागान का मालिकाना अधिकार आदिवासियों को देना होगा, देना होगा, देना होगा। वर्षों से बसोबास करने वाले आदिवासी मजदूरों को जमीन का खतियान देना होगा, देना होगा, देना होगा। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, जय जोहार। आदिवासी समाज एक जगह नहीं, लेकिन आदिवासी समाज अलग अलग दो अलग नहीं अलग तो जगह में जाके आंदोलन चलेगा, चलेगा, चलेगा। टूरिज्म पॉलिसी बंद करो। और एक जगह में एक साथ बाबू एकदम विस्तार पूर्वक से बतौलक, लेकिन हमने मन इतना देरी जो होला तो मन देखला 1.5 से 2 घंटा हमारे बीच में बातचीत मन होला। एक ही चीज तो क्लियर हमने मन समझे सकली, जे मन भी वहां भीतरे रही, हमने मन 12-13 जन, कि गवर्नमेंट के जे मन टी टूरिज्म कर लेके, जो प्रोजेक्ट कर लेके गवर्नमेंट हो, गवर्नमेंट किंतु चाय बगान कर लेके कोनो नहीं बुझेल। आज हमने मन एक चीज के बुझे सकली, का लेके उनके पते ना के वो कहा थी कि तोनी मन टी गार्डन में आहा, तोनी के वहां जमीन कहाँ है के कहलक, तो टी गार्डन का इसने है गलत। हाँ, टी गार्डन बने से आगे हमने आदिवासी मन हुआ रही। वो बात के यदि हमनी का जो रिप्रेजेंटेटिव करे ना, एमएलए, एमपी से लेकर जो संसद मना है, वो मन यदि बात अच्छा से बतावे कि चाय बगान बने से आगे या आदिवासी मन के आना जा रहे और मन अपन जमीन मन के वो बना लाए और आज उनका घर है, उनका खेती है, उनका बारी है, जे जमीन के ही मने पट्टा का लेकिन आवेदन कर भाई, जैसे बाहर में और मन के पट्टा मिलेला 3 बीघा, 4 बीघा से लेकिन उनकी पट्टा मांगा था, से पट्टा के लेकिन यदि मन अच्छा से बता पाए तो हमने उनके पट्टा मिली। लेकिन जे रिप्रेजेंटेटिव जे मना है, से मन ये बात के ढंग से नहीं बता है। उमन बार बार कहा था कि तोनी के का लेके पट्टा मिली, तोनी जितना डिमांड करो था ई काले के हुई, काले को चाय गाछ मन लगा ले, वहाँ जगह ना के कहा थे, तो जगह तो है कि नहीं? जहाँ हमने मगर घर एक साल जगह है कि रखे, सबका 10 कट्ठा, 20 कट्ठा करके जगह है कि रखे, खेती करेला, बारी करेला से हमने कर 1 बीघा, 2 बीघा करके जमीन है, तो हमने तो उकर पट्टा मांगा थी नहीं। तो कहीं ना कहीं जो राजनीतिक पॉलिटिकल जमन करे लायक है, जे मन वहाँ दीदी के साथ में उठा था, बैठा था सीएम के साथ में, से मन हमारे सही मुद्दा के बात के नहीं बता के लायक है। सिर्फ चाय बगान कर मजदूर मन के, चाहे वो आदिवासी हो, नेपाली हो या दूसरा जे भी समुदाय है, इमन के सिर्फ मन भेंट वोट कर बैंक समझना। सर्वप्रथम सबके के हार्दिक जय जोहार चैनल रौरेकर चैनल के माध्यम से। विशेष आइज जे यहाँ आइज हमरे के आयो मन बड़ी मन छुआ पुता मन जे भी आए, आज भूखे प्यासे आज डीएम ऑफिस में आल है यह, लेकिन आए कि अपन हक और अधिकार कर लेके आवाज़ के उठाए के ले और माननीय मुख्यमंत्री सीएम तक पुगाए के। लेकिन काल की आज हम जानीला सब कोई कि चाय बगान में हमरे बसाबास करिल और चाय बगान में बसाबास करते हुए 150, 200 साल हो गए, लेकिन आज हमरे का जमीन का जो अधिकार है, जेकर लेके अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद शुरुआत से ही 13 सूत्री मांग, 19 सूत्री डिमांड कर करते हुए आज जमीन का अधिकार पट्टा कर लेके डिमांड करत रहे। और आज हमनी के 2023 में नोटिफिकेशन निकला गवर्नमेंट और हमरे के 5 डेसिमल पट्टा कर लेके हमी के देवे के शुरू हुई है। चाय बगान में इतिहास है कि आज चाय बगान कर लेके डिमांड हमरे करत है और आज हमके पट्टा देवे कर लेकिन शुरुआती हुई है, लेकिन हमनी के 5 डेसिमल जगह नहीं मांगी, हमरे के 5 डेसिमल पट्टा नहीं मांगी। हमनी गवर्नमेंट टीम पहले ही कही कि हम इनके जितना हम इनका पोजीशन है कि हम इनका दखल है, उ संपूर्ण उकर जमीन का मालिकाना अधिकार हमें के लगी, उकर खतियान लगी। काल की ब्रिटिश जब यहाँ ईस्ट इंडिया कंपनी कर जब शासन रहे, जब ब्रिटिश का शासन रहे, सेगेरी यहाँ चाय बागान बनलक और चाय बागान जब बनलक, सहेगेरी से हम यहाँ अपन घर रहे, अपन जमीन रहे, अपन बारी रहे। काल की जब इंडिया गवर्नमेंट कर जब आज़ाद नहीं हो रहे, जब 1947 में देश आज़ाद होलक, ओकर पहले से हमनी के यहाँ घर रहे। हमें डाँड़ में नहीं सुतत रहे, हमारे पूर्वज में डाँड़ में नहीं सुतत रहे, घर बना के रहत रहे। आज ऊ घर और ऊ खेत, ऊ बारी, ऊ जमीन में आज हम पीढ़ी दर पीढ़ी आई, उकर हम आज मालिकाना अधिकार, उकर खतियान मांगत ही, जेकर लेके हमरे आज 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 हम आज पूरा डुअर से हमने आज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद समाज ट्रेड यूनियन पीटीडब्ल्यू का बैनर तले इकर लेके आंदोलन लेकिन डिपुटेशन दिली। साथ ही चाय बागान के भीतरे आज हमरे के दैनिक मजदूरी जे है एक मिनिमम वेज, जेके लागू करे के लेकिन हमने आज दावी कर ली कि हमके मिनिमम वेज लागी। काल की चाय बागान के आज जिस प्रकार से टी टूरिज्म का नाम से जे आज 30% जमीन पूंजीपति मन के देवे कर लेकिन षड्यंत्र चलत है, जेकर से आज चाय बागान के पूरा पूरी नष्ट करे कर कोशिश करल जाते, जेकर लेके आज कहे के चाहबू कि आज 30% जमीन पूंजीपति के अगर देवे तो आज चाय बागान पूरा पूरी नष्ट हो जाए। साथ ही आज से सुंदर डुअर्स जे हरियाली डुअर्स है, सेकर पर्यावरण नष्ट हो जाए, प्रकृति नष्ट हो जाए। आज आदिवासी समाज हमीन प्रकृति के पूजे वाला समाज है कि आज चाहे वो सरना हो, चाहे वो आदिवासी हो, चाहे वो क्रिश्चियन हो, लेकिन सबसे पहले वो आदिवासी है। आदिवासी के परिचय ही ओकर प्रकृति से होएला, लेकिन आज प्रकृति के ही नष्ट करे कर यहाँ षड्यंत्र चलते, जेकर लेके हमें प्रतिवाद करिल और 30% जे जमीन का लेके जो नोटिफिकेशन निकल है, चाहे वो 15% हो या 30% हो, उके हमें खारिज करे के लेके डिमांड कर रही। आज हमें उके डेपुटेशन दिली। अच्छा, सुने के लिए मिलला कि डीएम मैडम खुदे कहा थे कि तोरे में कहते जमीने ना के, बगान कर जमीन ना के, तो का के चाल? आइज डीएम मन कहियो बगान में जाके नी रही है। आइज सबसे बड़ा भूल अगर है तो हमरे कर बगान में आज जितना भी पॉलिटिकल लीडर्स मना है, जेमन चाहे रूलिंग गवर्नमेंट कर हो, चाहे कोई भी दल कर हो, आज रूलिंग गवर्नमेंट कर अगर जो पॉलिटिकल लीडर्स मना है, जो नेता मना है, आज जो अगर माननीय सीएम के अगर उन्हें समझाता है कि चाय बगान में आज हमरे देश आज़ाद नहीं हुए तब से 150, 200 साल से यहाँ बैठी, भारत का संविधान में जब वेस्ट बंगाल एक्विजिशन एक्ट नहीं बन रहे तब से हमरे यहाँ ही से, लेकिन हम डिमांड करती कि हम इनके जितना पोजीशन है सेकर खतियान मांगती, जेकर अधिकार मांगती, तो मौके लागेल शायद आज सीएम बुझतक हो या रुकल, लेकिन आज हमें पूरा हमें जमीन का अधिकार मिलता से, लेकिन आज डीएम मैडम या डिप्टी मैडम कहते हैं कि तो इनके तो जमीन न के। खाली कि हमारे रिप्रेजेंटेटिव मन आज पॉलिटिकल दल में है, लेकिन आदिवासी समाज कर हो क्या है, लेकिन मन ठीक से बुझाए नहीं पाता है या अपन बात के सही ढंग से रखे नहीं पाता है, जेकर लेके हमें के आज कहल जाते कि चाय बागान में जमीन न के। कौन हिसाब से जमीन न के? मौके नहीं लागत है कि आज जगह में आज जितना हमें 1.5-2 घंटा से बैठ ली, जे बात के हमें बुझा ली, मन बुझे सकल कि ये बहुत लंबा। लंबा इतिहास है कि शायद आज मैं नौकरी नहीं पाए रहो शायद तब से तोहिन कर इतिहास बहुत बड़का है के से, लेकिन उमन कहला कि मैं अप्रिशिएट करूँ तोहिन कर बात के, इकर लेके तोहिन कर जो बात है से के मैं माननीय सीएम तक जरूर पुगाबू, से कर लेके उमन आश्वासन दिलाए।